नमस्कार संगवारी हो, मैं हव रंभा भारती। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी आप मन देखत हव मनोहर पटेल, हमर यूट्यूब चैनल, जेन ह छोटे बड़े कलाकार मन के शोर संदेश लाथे अउ हंसी खुशी के बात बताथे। त आप मन संगवारी हो, एला सब्सक्राइब अउ बेल आइकन के बटन ल बिल्कुल क्लिक करे ला झन भुलाहू। त आगू बढ़ाहू अउ मया दुलार जरूर देवा जाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर यूट्यूब मनोहर पटेल यूट्यूब चैनल। कर ले करार काली जल्दी आबे यार, कर ले करार काली जल्दी आबे यार, जा रे रानी अभी जा जा। अतके बेरा बे रानी रे अभी टाटा, स्कूल म आबे गोरी वो अभी टाटा। का होगे हे मोला डॉक्टर, दुबरा गे हंव गा। का होगे हे मोला डॉक्टर, दुबरा गे हंव गा। अल्लर अल्लर लगथे मोला, सूजी लगा देना गा। तोला लगही वो मोर सुई, बाई मोटा जबे वो, जब चलही गोली दवाई, बाई फुन्ना जबे वो। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर अउ आप मन ह देखत हव हमर यूट्यूब चैनल मनोहर पटेल। त संगवारी हो, मैं अपन चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के जो लोक कलाकार हवय, उमन ल लाथव, उंखर मन से गोठ बात करथन अउ जानथन कि उमन ह संगीत के लाइन से कइसे जुड़िन करके। तो आज हमर साथ म छत्तीसगढ़ के फेमस कलाकार रवि जोशी जी हवय, जेखर मन से हमन ह गोठ बात करबो अउ जानबो कि इमन ह कहाँ के रहने वाला हे। त रवि जोशी जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म बहुत बहुत स्वागत हवय। ठीक हे भाई, जतका भी दर्शक गण हव, आप सबो झन ला मोर तरफ से नमस्कार। मोर गांव हरे चंडालपुर, जिला कबीरधाम। जी। तो रवि जोशी जी, आप मन ह संगीत के ये क्षेत्र म कइसे आव, कइसे आप मन ह संगीत लाइन से जुड़े, हमर दर्शक मन ला बताए रहितेव। सबसे पहले मैं ह पंथी गीत गात रहेंव, पहली डांस करत रहेंव, डांस करे के बाद गाना गात रहेंव, ओकर बाद झांझ बजात रहेंव, ओकर बाद छत्तीसगढ़ी लाइन में घुसे मैं ह। तो 11 साल गायकी करत होगे मोला। भाई। तो आप मन के जो पहला एल्बम कौन सा रहिस हे, पहला गीत लेके आप मन ह कौन सा गीत लेके आ रहे हो, हमर दर्शक मन ला बताए रहितेव। का हे, मोर पहला गीत आ रहिस हे स्कूल म आबे गोरी वो अभी टाटा। जी, तो आप मन के पहला एल्बम यही रहिस हवय। हाँ, पहला एल्बम यही रहिस हे। जी, तो आप मन के पहला एल्बम ला दर्शक मन खूब मया दुलार दिस अउ छत्तीसगढ़ म काफी ही ज्यादा चर्चित गीत होइस हवय। तो बताए रहितेव कि आप मन ह एखर रचना कइसे करे, कतेक दिन लग गे रहिस हे आप मन ला ए गीत के रचना करे म? मैं टोटल एक दिन म ये गीत ल लिखे रहेंव, स्कूल म आबे गोरी अभी टाटा, अउ का होगे मोला डॉक्टर। दो गीत के रचना एके दिन म करे रहेंव मैं। जी, तो का लेके आप मन ह ए गीत के रचना करे, काहे कि अभी बहुत ही चर्चित हे आप मन के गीत ह, तो आप मन ह बताए रहितेव, हमर दर्शक मन के बीच म आप मन के ये सुपरहिट गीत ल भी गुनगुनाए रहितेव। बिल्कुल गुनगुनाहा, कार नहीं गुनगुनाहा। तो ऐसे बात कुछु नहीं रहिस हे भाई, आदमी ह देखथे तेने लिखथे, है ना? जी। तो महूँ लिखेंव, पर वो समय बीत चुके रहिस हे, तो ये स्कूल वाले गीत लिखे रहेंव। कर ले करार काली जल्दी आबे यार, कर ले करार काली जल्दी आबे यार, जा रे रानी अभी जा जा। अतके बेरा बे रानी रे अभी टाटा, स्कूल म आबे गोरी वो अभी टाटा। बहुत ही सुग्घर रवि जोशी जी, आप मन के ये गीत काफी ही ज्यादा दर्शक मन ह मया दुलार दिस अउ पसंद करिन हवय। तो काफी ही ज्यादा ये गाना के वजह से आप मन ल पूरे छत्तीसगढ़ म पहचान दिलाइस हवय। तो रवि जोशी जी, आप मन के गीत के बात करिन त अभी तक आप मन के कतेक गीत अभी पब्लिक मन के बीच म लॉन्च हो चुके हवय? मोर पांच कैसेट लॉन्च हो चुके हे, जेन म पहला कैसेट के स्कूल म आबे गोरी अभी टाटा हिट होए रहिस हे, का होगे मोला डॉक्टर हिट होए रहिस हे, दूसरा कैसेट के अपन लगे हंव जुगाड़ म हिट होए रहिस हे, तीसरा कैसेट के रवि जोशी मोर नाव हिट होए रहिस हे, अउ चौथा कैसेट म गोफे कहाय तोर नैना म जादू हिट होए रहिस हे। हाँ, ओमा चल न मोला देखा दे वो रानी तोर 2 एकड़ के प्लाट ला, पांच कैसेट रिकॉर्ड हो चुके हे। अभी एक कैसेट अउ रिकॉर्ड करात हूँ अभी, जेन म गीत हे मोर छुनुर छुनुर बाजे तोर पैरी, तिक धिन्ना मांदर के ताल म। जी, आप मन के गीत जेन आने वाला नया हे, हमर दर्शक मन ला सुना रहितेव। बिल्कुल सुनाहूँ भाई। छुनुर छुनुर बाजे मोर पैरी, हाँ रे, तिक धिन्ना मांदर के ताल म। छुनुर छुनुर बाजे मोर पैरी, हाँ रे, तिक धिन्ना मांदर के ताल म। तिक धिन्ना मांदर के ताल म रे, तिक धिन्ना मांदर के ताल म। तिक धिन्ना मांदर के ताल म वो, तिक धिन्ना मांदर के ताल म। छुनुर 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 बाजे तोर पैरी, हाँ वो, तिक धिन्ना मांदर के ताल म। बहुत ही सुग्घर रवि जोशी जी। तो रवि जोशी जी, आप मन के जब पहला एल्बम आइस हवय स्कूल म आबे रानी ओ, तो ये गाना आए के बाद कतेक दिन के बाद आप मन ह स्टेज शो करे बर चालू करेव? मैं ह लगभग 1.5 साल लग गे रहिस भाई। काहे मोर गीत आए रहिस ना, तो दूसरा के नाम में चलत रहिस हे। अउ मोर नाम में 1.5 साल बाद मैं ह अपन नाम में लाए हूँ, काबर कि गीत ह मोर आठों गीत ह, पर सामने वाले बनवाए रहिस हे, तो बनवाए रहिस तो बेचारा वही चलात रहिस हे। तो हकीकत में गीत ला मैं गाए रहे हूँ। तो अब आठ गीत ला मोर नाम से जब चालू होइस ना, तब फिर लगे कि स्टार्ट होइस कार्यक्रम ह। जी। तो अभी तक आप मन ह कतेक स्टेज शो, कतेक प्रोग्राम कर चुके हव? मैं लगभग 700 कार्यक्रम कर चुके हूँ। जी। तो आप मन ह जब प्रोग्राम दे बर जाथव तो दर्शक मन के कइसे मया दुलार मिलथे, का कहिथे दर्शक मन ल जब आप मन ह प्रोग्राम दे बर जाथव तो सबसे ज्यादा प्रोग्राम म आप मन ल कौन से गीत के फरमाइशी मिलथे? सबसे ज्यादा मोला स्कूल म आबे गोरी अभी टाटा के फरमाइशी मिलथे भाई। अउ डॉक्टर वाले गीत। जी, तो आप मन के जो डॉक्टर वाले गीत हे, हमर चैनल के दर्शक मन ल भी सुनाए रहितेव, जो आप मन ल ज्यादा फरमाइशी मिलथे। का होगे हे मोला डॉक्टर, दुबरा गे हंव गा। का होगे हे मोला डॉक्टर, दुबरा गे हंव गा। अल्लर अल्लर लगथे मोला, सूजी लगा देना गा। तोला लगही वो मोर सुई, बाई मोटा जबे वो, जब चलही गोली दवाई, बाई फुन्ना जबे वो। बहुत ही बढ़िया रवि जोशी जी। तो रवि जोशी जी, आप मन ह काफ़ी ही टाइम से लोक कला मंच से जुड़े हवा, संगीत क्षेत्र से आप मन ह जुड़े हवा, तो आप मन ह भी कोई ल अपन गुरु मानत हो, जेखर मन के गीत संगीत ला आप मन ह गुनगुनात हो, कोई ल अपन प्रेरणा स्रोत मानत हो, तो बता रहितेव हमर दर्शक मन ला आप मन के प्रेरणा स्रोत कोन हवय? मोर प्रेरणा स्रोत हवय दिलीप लहरिया जी। अउ मैं अक्सर बहुत तीन चार कार्यक्रम में गे हंव, गोरेलाल बर्मन जी के साथ में डांस करे हंव, अउ ऐसे छोटे छोटे अउ कलाकार हे, उकरो साथ गे हंव, उकरो साथ भी डांस करे हंव। तो लहरिया जी मोर गुरु हे। जी। तो रवि जोशी जी, आप मन ह दिलीप लहरिया ला अपन प्रेरणा स्रोत मानथा, तो हम चाहबो कि आप मन ओखर मन के गीत गुनगुनात हो, ओला भी हमर दर्शक मन के बीच म गुनगुनाए रहितेव कि आप मन ह कौन सा गीत ला गुनगुनात हो। बिल्कुल, लहरिया जी के गीत बतात हंव मैं ह। नांगर बइला धर के जावत हंव खेत, 10 बजे तैं हा करबे वो चेत। नांगर बइला धर के जावत हंव खेत, 10 बजे तैं हा करबे वो चेत। चटनी बासी ला धर के तैं आ जाबे वो, फोकला के दाई धनहा खार डोली म। जी, बहुत ही सुघर रवि जोशी जी। तो रवि जोशी जी, आप मन ला कतेक साल हो चुके होही संगीत क्षेत्र से जुड़े? कब, कौन सा सत्र से आप मन ह शुरुआत करे रहे हो? मैं ह छत्तीसगढ़ी गीत गावत मोला लगभग 13 साल हो गए हे। अउ ओकर पहिली ना मैं ह पंथी गीत गात रहे हूँ, तो ओमा कम से कम प्रतियोगिता ल बतात हूँ, कम से कम मैं ह कम से कम 200 प्रतियोगिता अटेंड करे हूँ पंथी गीत के। जी। ओकर बाद अपन छत्तीसगढ़ी गीत के जेन चलत हे, वही म जाथंव। जी। तो रवि जोशी जी, आप मन के परिवार के बात करें तो आप मन के परिवार म कौन कौन हवय, हमर दर्शक मन ला बताए रहितेव। मोर परिवार में मोर पिताजी हे, मोर माता राम खतम हो गए हे, अउ मोर भाई रहिस, वहू खतम हो गए हे, ओकर एक झन लड़का हे। मोर बहिनी रहिस, वहू खतम हो गए हे, ओकर दू झन लइका हे। मोर बाई हे, चार झन लइका मोर हे। जी। तो रवि जोशी जी, आप मन ह संगीत के अलावा अउ आप मन ह का करथव, हमर दर्शक मन ला बताए रहितेव। मैं संगीत के अलावा ऐसे कुछु काम नहीं करंव। संगीत घोर के पीथंव, संगीते में बुड़े रहिथंव। जी, बहुत ही बढ़िया रवि जोशी जी। तो रवि जोशी जी, आप मन के शिक्षा दीक्षा की बात करे जाए त आप मन ह कहाँ तक के पढ़ाई करे हव, आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ तक के होए हवय? मैं ह 12वीं पढ़े हंव, मगर पास नहीं होय हंव। 12वीं तक पढ़े हंव। जी। तो रवि जोशी जी, आप मन के एक गीत आए रहिस हे, काबर के ठंड के समय चलत हे और आप मन के गीत आए रहिस हवय, लगे हंव जुगाड़ म करके, तो बताए रहितेव, काहे कि ठंड के दिन म ये गीत काफी ही पसंद करथे दर्शक मन ह, तो कैसे आप मन के ये रचना रहिस हवय, वो गुनगुनाए भी रहितेव हमर दर्शक मन के लिए। बिल्कुल, बिल्कुल भाई, सबो कोई ल धन्यवाद रे दादा। वो हवय, अब तो नइ सहावय जवानी, आसो के जाड़ म, भोगत हंव कुंवारा वो, लगे हंव जुगाड़ म, भोगत हंव कुंवारा वो, लगे हंव जुगाड़ म। तो रवि जोशी जी, आप मन ह काफी ही समय से संगीत क्षेत्र से जुड़े हवा, तो जैसे कि नवा नवा युवा जो कलाकार हवा संगीत क्षेत्र में आना चाहत हे, तो ओखर मन के लिए आप मन ह कुछ मैसेज देना चाहव कि कैसे नवा कलाकार हवा, ओमन ह कैसे ये क्षेत्र में आगे बढ़ें? बिल्कुल, मोर तरफ से आशीर्वाद हे सबो झन ला, है ना। अरे, बड़े होही ते मन ला प्रणाम हे, है ना। मगर बिल्कुल संगीत के तथ्य ने भाई बता नहीं सकूँ, ये चीज़ हे। अउ जतना भी कलाकार आगे बढ़त हव, मोर डहार ले बिल्कुल धन्यवाद हे, बिल्कुल आगे बढ़ाव। तो रवि जोशी जी, कई कलाकार ऐसे भी होथे कि एक दो कैसेट के रिकॉर्डिंग कराथे पर नहीं चले, तो हिम्मत हार जाथे अउ ये लाइन से मुंह मोड़े के कोशिश करथे। वो ऐसे कलाकार मन के लिए आप मन ह कुछ कहना चाहव? बिल्कुल कहना चाहत हूँ भाई, जेन कलाकारी जेन स्टार्ट करे हो ना, ओला भाई जीवन बना ले अपन। कम से कम 1 साल में नहीं करा था तो 2 साल में करा, 3 साल में करा, मगर बिल्कुल एक कैसेट, एक गीत आना चाहिए भैया तोर। और हिम्मत नहीं हारना है। जी। तो रवि जोशी जी, जब आप मन ह पहला रिकॉर्डिंग कराए अपन पहला कैसेट के, तो आप मन ला का लगत रहिस कि आप मन के गीत चल जही करके? कैसे स्थिति रहिस हे वो टाइम में आप मन के? मोर भरोसा नहीं रहिस भाई, काबर कि 1.5 साल ले दूसरा के नाम में चलत रहिस गीत ह। 1.5 साल बाद मतलब गीत आइस ना, तो धीरे धीरे मतलब पकड़िस मोर कार्यक्रम ह। तो अभी तो कहे जाए कम से कम मैं कुछ नहीं करत हूँ तो 60 कार्यक्रम गारंटेड करत हूँ मैं। जी। तो रवि जोशी जी, आप मन ह काफ़ी ही टाइम से संगीत क्षेत्र से जुड़े हवा, तो जैसे कि अभी अउ आप मन ह आगे आने वाले फ्यूचर में कुछ विशेष करे के सोचे हो, तो आप मन ह अउ आने वाले दिन में का विशेष करने वाला हो? मैं तो बहुत कुछ सोच के रखे हूँ भाई। मैं पिक्चर बनाते हूँ एक सोच के रखे हूँ, है ना। मैं पिक्चर फिल्म में भी गीत गाते हूँ करके सोच के रखे हूँ, पर समय। जी। तो रवि जोशी जी, आप मन ह हमर चैनल के जतेक भी दर्शक हे, ऑडियंस हे, ओखर मन के लिए कुछ कहना चाहव? बिल्कुल कहना चाहत हूँ, मोर डहार ले सबो झन ला धन्यवाद। अउ मया दुलार देते रहू। अउ ए हमर चैनल वाले भाई आए हे मनोहर पटेल जी, लाइक सब्सक्राइब जरूर करहू चैनल ला। हो सके त कमेंटो करहू। तो रवि जोशी जी, जैसे कि अभी जो नवा नवा युवा कलाकार हवय, जो हमर छत्तीसगढ़ी लाइन में आना चाहत हे, छत्तीसगढ़ी संगीत से जुड़ना चाहत हे, ओखर मन के लिए आप मन ह का मैसेज देना चाहव? मैं हाँ मैसेज यही देना चाहत हूँ कि जितना भी कलाकार है, जतका भी नीचे वर्ग के, ऊपर वर्ग के, सबो झन से एके निवेदन है कि छत्तीसगढ़ी गीत ला इतना बढ़ाओ कि आगे चल के संस्था जेन है, छत्तीसगढ़ी संस्था, वो हा बॉलीवुड में गिनती आना चाहिए, ऐसे काम करो। जी, बहुत ही बढ़िया आप मन के सोच है रवि जोशी जी। तो रवि जोशी जी, आप मन के जतेक भी गीत संगीत ला हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन ह सुनथे, पसंद करथे, तो ओखर मन के लिए आप मन ह कुछ अपील करना चाहा, कुछ आप मन ह उनखर मन के लिए मैसेज देना चाहा? बिल्कुल मैसेज देहव गा, मोर तरफ ले सबो झन ला प्रणाम हे, जेन मोर गीत संगीत सब ला सुनथव एकर बर, अउ बहुत बहुत धन्यवाद हे संगवारी हो। तो रवि जोशी जी, आप मन से हमन ह बिदा लेबो, एखर से पहले चाहत हन कि हमर चैनल बर एक सुग्घर सा गीत आप मन ह सुनाए रहितेव। बिल्कुल, गीत सुनावत हूँ भाई। जेन मोर कार्यक्रम ह स्टार्ट होथे ना भाई, ओकरे चलते मैं आज मैं ह बने हूँ, तो बिल्कुल वो गीत ला सुनात हूँ आप ला। सुर के सुरीलनी, तोला बंदौं हंस वाहिनी दाई वो, वीणा बजैया कहिथे तोला, ए ज्ञान दायिनी, दाई वो। सुर के हमला ज्ञान दे, बुद्धि के वरदान दे। सुर के हमला ज्ञान दे, बुद्धि के वरदान दे। सुर के हमला ज्ञान दे, बुद्धि के वरदान दे। तोला बंदौं सरस्वती मैया वो, तोला बंदौं मोरे ओ दाई वो। विनती करत हूँ मैं तोर, विनती करत हूँ मैं तोर। बहुत ही सुग्घर रवि जोशी जी, आप मन के सरस्वती माता के जो वंदना रहिस हवय। तो रवि जोशी जी, आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद कि आप मन ह हमर चैनल में आए अउ आप मन के जतेक भी संगीत सफर से जुड़े जो बात रहिस हे, आप मन के संगीत लाइन से जतेक भी सफर रहिस हे, हमर दर्शक मन के बीच म रखे, एखर लिए आप मन ला भी दिल से आभार हवय। धन्यवाद भाई, धन्यवाद। तो संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कइसे लगिस हे बताहा, अउ वीडियो म नवा होहा तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर ले रहिहो, काबर के मैं ऐसी ही नवा नवा वीडियो लेके आवत रहिथौं। हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला अपन चैनल के माध्यम से आप मन से मिलात रहिथौं, रूबरू करात रहिथौं। तो आज हमर साथ म रहिन हवय छत्तीसगढ़ के फेमस कलाकार, स्कूल म आबे रानी वो, जेखर से रवि जोशी मन ला फेम मिले हवय। तो एखर मन से गोठ बात करे हवन, तो आप मन बताहा वीडियो कइसे लगिस हवय। तो चलो फिर मिलथन कोई नवा वीडियो म, तब तक के लिए आप जम्मो झक ला जय जोहार हवय हमर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।